ओम नमः शिवाय। ओला कोई दिन नहीं जड़ाय। तोरे तो साधु ड्रेस में रथे। ओम नमः शिवाय। ओला कोई दिन नहीं भूखाय। ओम नमः शिवाय। ओहर हवे हवा ला खाय। ओम नमः शिवाय। ओकर दाढ़ी ह 15-16 मीटर हो जाय। 16 साल में, 16 साल के बाद भगवान प्रकट होथे। कथे, वत्स, आंखें खोल। डगम ले खोल। अउ टोपी ह सीधा रहिथे। हाँ। तो भैया, डगम ले खोली। वत्स कथे, मैं तुहर भक्ति और तपस्या में प्रसन्न हूँ। ले वरदान मांगा। तो हे ओम नमः शिवाय, मोला ऐसे वरदान देता कि झिन सिराय। भगवानो विचार लगाथे ना, काल गुण झिन सिराय। एक मुठा चाउर ला तथास्तु करके छोड़ देथे। झोंकत रथे त थोरकन भुइयां म गिर जाथे। अब ओला उठाथे भैया, ओतके कन ह माढ़िच रहे। झिन सिराय वाला हे। फेर उठाथे, ओतके कन ह माढ़िच हे। तुहरे का साफी धरे रथे। रा कथे डसे लो। सटासट उठाथे। ये तो बिना राशन कारड के नहीं। भैया, एक मोटरी होके मोटरी ला मुड़ म बोही खुशी खुशी घर चली। चली। जिंदगी एक सफर है सुहाना, वरदान में विष्णु चाउर पाना। अब घर तो पहुंच गए भैया, दरवाजा ला ठोक ठोक ठोक। सरई के जूना कपाट रही, खोलिन त। खुल गे। मूर्ति ला देखथे ने का, काला बोहा, त मोटरी ले उतार, मोटरी ला उतारिन, तखन मोटरी मुड़ में माढ़िच हे। झिन सिराय वाला, ओहू ला उतारिन, एखन मोटरी मुड़ में माढ़िच हे। ओहू ला उतारिन, एखन मोटरी मुड़ में माढ़िच हे। मोटरी त मोटरी हो जात रथे। ये कथे मोटरी उतरई ला बंद तो करा। एखन ला बोहरहूं ते कर ले। मोर बाबा हाथ मढ़ावा तुरंत। चूल्हा में डेकची मढ़ाथे भैया। ओही चाउर ला रांधथे झिन सिराय वाला ला। अब वह चुर गई, बगल में पसाथे। चूल्हा तीला देखथे, एक ठन डेकची माढ़िच हे। ओहू ला उतार के पसाथे। एखन गोट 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 कर देथे। डेकची डेकची हो जात रथे। ये कथे डेकची उतरई ला बंद तो करा। मोला भात दिया थारी में कि बोहो फेर। तुरंत भात देथे भैया। हाथ में कौरा लेथे, मुंह में डालथे, तेमा माढ़िच हे। मुंह तीर ले लीन त मुंह में माढ़े। पक पक ले। लीलत लीलत पूरा ढेटू तक लील डारे। अंत में वही सरेठा माढ़ गे। गांव के मन कथे, नहीं ये कागा निकाला। ले निकालिन खटिया में बोह के। छाती भर के गड्ढा भैया। खटिया ले खसवा में उतारिन। खटिया ला तीरिन त एती खटिया में एक ठन माढ़िच हे। मैं कइसे करी, एको ठन अउ, एको ठन अउ खचवा कोड़ा गा। अब नंगते झन रथे त सरट ले कोड़ डारथे। अब ले उतारा गा, कथे, पानी पिए गा, कथे, फेंक ले पियाबो गा, ले उतारा। अब उतारिन भैया। फेर तेरे, नहीं, तुम रहा का? फेर तेरे, खटिया ला, एक ठन माढ़िच हे। ने कइसे करी कथे? पंडित महाराज बुलाओ। पंडित महाराज जी आथे। 108 बार महामृत्युंजय मंत्र के जाप होथे। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। शंकर भगवान प्रकट होथे। खटिया वाला ला चिंव, चिंव, चिंव जीवित करथे। कइसे जी वरदान हे, ठीक हे कथे। अउ झांकने उठथे। कइसे जी वरदान हे, ठीक हे। ना भगवान, मोला अइसना वरदान झिन देहा, मोला सुख शांति और भक्ति के वरदान देहा। तो आप सबके जीवन में सुख शांति और भक्ति बने रहे।